गरियाबंद जिला के देवभोग थाना क्षेत्र के अंतर्गत गोहरापदर के केंद्रीय जिला सहकारी बैंक में काम करने वाला एक आदिवासी पर्यवेक्षक ला दूसर कर्मचारी ह जाति सूचक गाली देके अपमानित करे के कोशिश करिस हे। ए मामला में पीड़ित आदिवासी अमर सिंह कुंजाम ह बताइन कि करीब 1.5-2 महीना पहिली बैंक में काम करत दौरान ही एक दूसर सहायक लेखापाल ह ओला जाति सूचक गाली देके अपमानित करे के कोशिश करिस हे। ए मामला में देवभोग थाना में रिपोर्ट भी दर्ज कराए गे रहिस हे, फेर आज तक के सहायक लेखापाल के खिलाफ में कोनो भी किस्म के जांच या कार्रवाई नहीं करे गे हे। यह कि 10 जुलाई को मैं अपने चैम्बर में कार्य कर रहा था, उसी दरमियान दीपराज मसीह गाली गलौज करते हुए मेरे चैम्बर के दरवाजे के पास आया। मैंने कहा, "भाई, किसको गाली दे रहा है?" तो बोला, "गोंड़ गंवार, माँ बहन की गाली देते हुए मादर जान से दम मार दूंगा" करके धमकी दिया, जिससे मैं काफ़ी आहत हूँ और मैं मजबूर होकर के एसपी, डीएसपी से मिलने जिला कार्यालय पहुँचा। ए मामला में अनुसूचित जनजाति अत्याचार निवारण समिति के सदस्य चित्रसेन नागेश के कहना है कि आदिवासी मन ला सार्वजनिक जगह में या कोनो भी संस्था में लगातार अपमानित करे के प्रयास करे जात हे, फेर ए दारी अइसन घटना ला बिल्कुल भी सहन नहीं करे जाही। उनकर कहना रहिस हे कि मामला के शिकायत अब अतिरिक्त पुलिस अधीक्षक ला भी करे गे हे। उनकर से आश्वासन मिले हे कि मामला में आदिवासी पीड़ित व्यक्ति के बयान लेकर के जल्द से जल्द जांच शुरू करे जाही और दोषी व्यक्ति ला ओकर खिलाफ कार्रवाई भी करे जाही। मेरा संज्ञान में आया अमर सिंह धुरू के साथ जो ब्रांच गोहरापदर बैंक में जो गैर आदिवासी के साथ जो जाति सूचक गाली गलौज एवं मारपीट बा। अब 1.5 महीना से ज़्यादा हो गया, देवभोग थाना में एफआईआर दर्ज होने के बाद भी दोषी के ऊपर कोई कार्रवाई नहीं होने से 23 तारीख को मुझे संज्ञान में आया, आवेदन मिला। आज 24 तारीख को आज तुरंत गरियाबंद आकर के कलेक्टर महोदय और एसपी महोदय को मिल करके त्वरित कार्रवाई कर दोषी को गिरफ्तार करने की मांग रखा हूँ और आश्वासन मिला है कि दोषी के ऊपर उचित कार्रवाई होगी। ब्यूरो रिपोर्ट, पुतलगा न्यूज़।